ए दे, दशरथ शिकार करे जात रहा जंगल में ते, नारी के रूप में परिवर्तन हो गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पुरुष हे ते नारी बन गे, भगवान की लीला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिकार खेलते खेलते देख डारिस, वो तो हे नी, पहिर रहा धोती बंगाली ते साड़ी में बदल गे, त नी देखबे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उतर गे अउ सरोवर में, हाँ, पानी पिए बर जइसे उतरिस हे, एक पसर पानी धरिस अउ पियत हे, अउ पियत पियत चेहरा ल देख डारिस गा, तो नारी के स्वरूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सरोवर ला देखिस तो सरोवर में पानी पीते में शक्ति, हाँ, विराजमान हे शिव जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखिस ते, अरे मैं तो पुरुष हूँ, नारी कइसे बन गेंव? हो ना हो, ये जंगल कोई मायावी जंगल हे का? त भगवान के माया हे, ओकर माया ल कोनो जानही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे। जइसे पानी ल पीस हे, अब पानी ल पी खड़े होइस हे, एक कदम रेंगिस हे, एक महीना गर्भ, भगवान की लीला हे। दू कदम रेंगिस, 2 महीना, तीन कदम, चार कदम, आई, ये कइसे हे दाई? अइसे कहाथे दशरथ हा, माईलोगन बने रहिस ते हा, कदम में महीना बाढ़े लग गे, गर्भवती हो गई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लगा, जंजाल हो गे रे, जंजाल हो गे ना, जंजाल हो गे रे, जंजाल हो गे ना, जंजाल हो गे रे, जंजाल हो गे ना, जंजाल हो गे रे, जंजाल हो गे ना। माया के नगरी जंजाल हो गे ना, माया के नगरी जंजाल हो गे ना। ओ माया के नगरी जंजाल हो गे ना, माया के नगरी जंजाल हो गे ना। नारी बन के वो पानी ल जइसे पीस हे ना, तब वो में तो हवा में, पानी में, वो तो शक्ति के निवास हे। अउ शिव जी के राज, जे पुरुष इहाँ प्रवेश करही, वो नारी हो जाही। शिव जी के, हाँ, शक्ति से गर्भवती हो गे। कोन हा? ये दशरथ हा, नारी बने रहा। कदम बाढ़त हे, एक कदम 1 महीना, दू कदम में दू, तीन कदम, चार कदम, आई, कइसे हो गे दाई? जइसे 10 कदम होइस हे, प्रसव आ गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक सुंदर राजकुमारी, एक सुंदर राजकुमारी। ये पुरुष रहा ते नारी बन गे, वो नारी बनिस त ओकर गर्भ से कन्या जनम ले लिस। देखव, अइसे कइसे हो सकथे? हो हे। अब एक ठन नहीं, कई ठन घटना हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ मन के पुरखा भी, दशरथ के गर्भ से पुत्री पैदा हो, लेकिन ओकर अउ पुरखा रहिन, ईवरनाथ राजा, भागवत कथा के प्रसंग। ईवरनाथ राजा ओकर पत्नी पुत्रेष्ठित जग करिन, जग पुत्र पाए बर। अभी तो जग वग करे के जरूरत नहीं हे, लोग लइका बर। वो शादी होत देरी हे, साल भर नहीं पूरे आज ये लइका। अउ डेढ़ोलिन हो गे त नंबर लग जाथे। हे नहीं? एती दूधेच नहीं छोड़े हे, मड़ियात नहीं हे, अउ आगे। अब एला धरंव त एती देखंव त एती देखंव कहे के लगे। त गा, ये जगेराना मन गा 12-13 झन लइका, अउ 14 नंबर के अउ रहे खोसकी से। वो गांव के मन हलाकान हो गे रहे गा। हे नी? मितानिन मन हा हलाकान हो गे रहे, ओला कहाँ हे? अब एक काठा के जमीन नहीं, रोज बनी करे अउ कोसे, वो खोसकी से ल रहा, अउ नींदे कोड़े ल जाए। आए त लइका मन ल खवाए, अउ नानेच ना, डेढ़ोली नहीं। हाँ, एती दूधे नहीं छोड़े, अउ आगे। 13 झन होय रहा हे, 14 नंबर के अउ रहा हे, गांव के मन हलाकान हो गे रहा हे, मितानिन मन। कहाँ हे ओला? अच्छा ना, यहाँ ऑपरेशन में। भगवान तो देथे दुख ही, तुमन ला का करना हे, काहे करथे? गांव भर के मितानिन मन हलाकान। अब हमन कीर्तन में गेन, त वो मितानिन मन कहि दिन हमन ला। तुही कहि देते बाबा, कहीं जोड़ जोड़ा कथा में समझ जाती ते। अब मैं का जानंव, बोल पारे हूँ उसने गा। अब बिहान दिन, हाँ, घूमे ल गेन उही डहार, घूमे ल गेन तहान, आन बाबा, हमर घर चाहा पी लूहू कथे। अब ठंडा के दिन हे, बने कहाथे, चल कहेन। अब जइसे जाके बइठे हन, चाय वाय दीस, अउ चाय दीस तहान आघू म बइठ गे गा। माता राम अउ कहे लगे, बाबा, काली कथा म कहत रहे ते मिही हरों किहिस गा। मैं एमन ला देखों, एमन मोला देखे, अउ चाहा ल धरे रहे। काली कथा म कहत रहे ते मिही हरों, गांव भर के मोला कथे बाबा मितानिन मन, चल ना ऑपरेशन में चल कहिके, ऑपरेशन करथे ते शरीर ह झुक जाथे कथे। एक महीना ल कमाना धमाना बंद हो जाही, बन गे, बन गे, नी शरीर झुक जाथे ऑपरेशन में कथे। अब मैं रोज कमाथंव त लइका मन के मुंह म चारा डारथंव। अब मोर शरीर झुक गे ते अतका अकन लइका ल कइसे पालन पोषण करहूं? भगवान जनम दे हे ते वो फल ल देबे करही। लांघन भले जगही लेकिन सुताय नहीं बाबा कहिके रो दिस गा। हमन चाहा पियेन ते अंग नहीं लगिस जी। मैं केहेंव, तोर पूर्ण विश्वास हे भगवान ऊपर दई। कइसे? रावण के तो हा 1 लाख बेटा, गांधारी के 100 झन बेटा, ते मन ला भगवान ह पोस दिही, त तोर 14 झन ला नी पोसही वो। अइसे कहे, उ दिन ले कोनो कहीं कथे त मैं नी कहंव, मैं फांसहूं तोर का जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भगवान के लीला देखव, पुत्रेष्टि जग करत रहा युवरनाथ राजा, अयोध्या के राजा हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम मन के पुरखा, अउ जग करत रहे ना, त रात्रि आरती होइस, संध्या आरती, त राजा उ जग स्थल में सुत गे गुरुजी सन, अउ रानी महल में सुते चल दिस गा। आधा रात के प्रकट होगे जग नारायण, अउ चरू पानी दे दिस। ये पानी रानी पिया देबे काली, पूजा के समय में तो गर्भवती हो जाही। हव, हव महाराज किहिस, अग्नि देवता अंतर ध्यान होगे, वो लोटा में पानी रहे तेला पतरी में तोप दिस साधु, अउ सुत गे राजा। आदत रहे उसनिंदा में पानी पिए के। कई झन ला आदत रथे, पलंग खाल्हे नान देवो, पानी कही। आँखी मुंदाए च रही, टमर डारही, पी डारही, सुत जथे। राजा घलो के आदत रहे, सुत निंदा में उही लोटा के पानी पी दिस अउ सुत गे, 4 बजे तहन उठ गे। वो राजा सुत निंदा में पानी पी दिस अउ पानी पी के सुत गे गा। 4 बजे होइस तहन उठिस अउ स्नान करे ल चल दिस। दोनों झन पति अउ पत्नी स्नान ध्यान करके आइन पूजा करे बर ना। हाँ, अउ पूजा करे बर आइस हे, तब महात्मा कथे, "ए साधु।" "काय महात्मा?" "वो पानी हे तेला दे, अउ वो रानी पीही तहन गर्भवती होही।" जाके साधु देखथे त ओमे पानी नहीं हे। ला ना रे, "नहीं महाराज।" "कोन पानी गड़बड़ करे हो? कहाँ हे पानी बताओ?" राजा कहे लग गे, "सुत निंदा में ही पी डारे हंव।" "काते महाराज?" गुरुजी घुसिया गे, "अरे पुत्र कामना से जग करत रहे, कइसे? रानी पिए रहतिस ते गर्भवती होए रहतिस, ते पी दे, जा गर्भवती हो जा," किहिस। कइसे गोठियाथस महाराज? माता मन गर्भवती होथे, छोकरा थोरे गर्भवती होही। कहे लग गे, "दवाई जे खाही तेला असर होही।" कइसे? अब दूसरा ल मलेरिया हे, ते खा देबे, ते नी मरबे, रिएक्शन नी होही तोला। कइसे? त कइसे करूं? कैंसिल कर दे न महाराज कथे। ये कैंसिल करे के दवाई बूटी नहीं हे, त कइसे करूं? 9 महीना पुरही तब बलाबे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु चलते चलिस, राजा कथे, "देखे जाही समय आही तब।" ये समय बीते लग गे, 1 महीना, 2 महीना, अब ये बंगाली नापा म बने, अब पेट ह बाढ़ही त बंगाली थोरे बाढ़ही हो, टाइट होगे बंगाली हा। गांव में रेंगे, वीतिका हिड़को परिवार की ओर से द्रव्यदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गली में रेंगे त गांव के मन कहा, "ये राजा जग करे हे बहिनी, अउ जग करे हे, फायदा करे हे," कहा, त का फायदा करे हे तेलो जानही बिचारा। कइसे? 2 महीना, 3 महीना, 4 महीना होइस तब बंगाली नी होइस गा। राजा कछेरी जाना बंद होगे, कपाट बेड़ी ल देख खुसरे रहा हे। रानी रंग रंग के रांधे ओकर बर, रखिया बरी, मुनगा चरचरात। गर्भवती मन ल उसने उसने सुहाथे। "ले न वो एको कांवरा खा ले," कथे, "मैं नी खांव, मोला बस्साथे, ते हा खा।" राजा, "का खाबे? काजू किशमिश खाबे वो?" "आहा।" "सेव नानो?" "नहीं।" "केरा खाबे?" "आहा।" "त का खाबे?" "छुही खा।" अम्मट अम्मट सुहाथे माता मन, गर्भवती रथे ते मन ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, 8 महीना, 9 महीना, 10 महीना, अउ 10 महीना होइस तब राजा रोए लगे, "प्रभु, मोर प्राण नी बांचे, एक ले दू भाग कइसे होहूं, कृपा कर देते।" कहिके भगवान ला आराधना करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। भगवान ला आराधना करिन ना, त देवलोक के डॉक्टर पहुंच गे, अश्वनी अउ कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सूर्य देवता के बेटा हे। सूर्य देवता के तीन झन पत्नी, एक झन के नाम संज्ञा, अउ संज्ञा के गर्भ से शनि देव जनम ले, छाया के गर्भ से यमराज अउ यमुना मैया। कइसे? बड़वा नाम के स्त्री से, तेकर से दो पुत्र आइन, ओकर नाम अश्वनी अउ कुमार। एके नाम सही लागथे, लेकिन अलग-अलग। एक झन के नाम अश्वनी, एक झन के नाम कुमार। ये देवलोक के डॉक्टर हे। ओ मन पहुंच गे, है नी? कइसे महाराज? अब देखत तो हो महाराज, है नी? अइसने केस तो कभू नहीं सुने रहेन जी। भगवान के लीला हे। माता मन गर्भवती होथे तो पिता गर्भवती हे। अब कइसे किया जाए? त ऑपरेशन कर देबोन। ऑपरेशन कर दीन, निकालिन कमंडल ले जल अउ छींच दीन ददा। एक दो त्री, 50 डोमरी कही। कइसे? देवता मन अइसे करथे त इहां ले फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे, है नी? हाँ, बेहोश हो गे, बेहोश होइस त ऑपरेशन कर दीन, लइका ल निकाल दीन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जइसे बाहर लइका ल निकालिन हे, फेर ऑपरेशन कर दीन, होश में आइस तब कथे, "का का खाहूं पीहूं?" कथे, "मनमाने रायता खा, कहीं नहीं होय," किहिस। तो भगवान के ऑपरेशन करे। उही लइका के नाम मानधाता होइस, मानधाता। मानधाता के बेटा के नाम मुचकुंद ऋषि, जे कालयवन ल जला के राख करिस। सब भागवत कथा म सुने हो नी? हाँ। त मानधाता अपन पिता के गर्भ से जनम ले रिहिस। एक युवरनाथ राजा दशरथ मन के पुरखा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज दशरथ नारी बन गे हे अउ 10 कदम में प्रसव आ गे, सुंदर कन्या जनम ले लिस। हे नी? कन्या ल देखिस त ओला छोड़त नी बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक सुंदरी कन्या हे अउ जंगल में एला कइसे छोड़ दे? हे नी? ममता बाढ़ के लइका ल धर के जइसे वो विभारक बन ले सीमा ल पार करिस हे, फेर पुरुष बन गे दशरथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखे अपन रूप रंग ला रे, मैं तो फेर नारी बन रहे हों, ते कइसे पुरुष बन गे? लेकिन कन्या नी बदले हे भई, वो कन्या लेके कहाँ जांव? हे नी? त आपतकाल परिके हैं चारी, अउ दया धर्म मित्र अउर नारी। आपत्ति के समय में, हे नी? हाँ, मित्र खड़े होगे त उही सच्चा मित्र हे। आपत्ति के समय में पत्नी खड़े होगे त उही सच्चा पत्नी। आपत्ति के समय में पति खड़े होगे तोर साथ में, तब उही ह पति हे। दया अउ धर्म। विषम संकट में घलोक ना, ते दया अउ धर्म ल नी छोड़े, तभे ते धार्मिक आदमी हस भई। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा कथे मित्र के दरबार जाना चाहिए। अंग देश के राजा के नाम रहे रोमपाद, अउ दशरथ महाराज वो कन्या लेके अंग देश पहुंचे लग गे रोमपाद राजा घर में। मोर बड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। बड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। बड़ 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 घोड़ा दौड़ात हे। अंग देश के राजा ल सूचना मिल गे कि हाँ, छत्रपति राजा दशरथ जी आत हे, मित्र आत हे, कहिके स्वागत करे लगे, "आओ, आओ महाराज, आओ।" तग स्वागतम, स्वागतम, स्वागतम है आपका। स्वागतम। ता आज आयन हूँ मनु करनी। हाँ, अउ मनमाने बाजा बाजत रहय, अउ गोड़ हाथ धोइन हे, त ये कहत रहय कथे, ये ह बेंजो वाला ला। हाँ, ये तो वहाँ दूल्हा परघात के सही मोला लागत भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कुशल ठाकुर के ओर से द्रव्यदान भगवान के चरण कमल में। हाँ, काबर इही ब्रह्मचारी हे गा बेचारा, अउ उसने जानेच नहीं हे, त उसने लागत नहीं। ये बेंजो वाला ल काहे कथे, वो तो दूल्हा परघात के सही बाजत बइहा कहे को, उसने बाजा लगे रहिस हे, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वागत करे लगे मित्र आई तब तो। हाँ, हमर भाई, हमर भारतवासी मन के परंपरा हे, अतिथि देवो भव। कोनो आथे तेला, हे नी, स्वागत करथन, देवता के बरोबर मानथन। ई तो हमर मन के, हाँ, भाव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बइरी घलो कुछ पीढ़ा दे देथन हमन। हाँ, ये भारत के परंपरा हरे, अभी तम हिक नहीं, अउ जतका सनातन धर्म ल मानने वाला हे नी, तिकर मन के भावे रथे। कोई आगे ओकर सम्मान कराओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतिथि देवो भव। हाँ, अउ अतकी शब्द म विश्व म विख्यात, हाँ, प्रवक्ता बन गे कोन हा? विवेकानंद महाराज। पहली भारत के पहली प्रवक्ता हे विवेकानंद, जे ह विदेश यात्रा करिस हो। भले 40 साल जीस, लेकिन अइसे करम करिस, 100 साल जीना महत्व नहीं हे, कम भले जी, लेकिन अइसे करम कर, हे नी, त नाम अमर रहय। आज भी विवेकानंद के नाम लेथे नी आदमी, एनएस चलाथे, बड़े-बड़े कॉलेज वाला लड़का मन ओकर पद चिन्ह म चलत हे, विश्व जानथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो विवेकानंद महाराज, हाँ, प्रवचन करे बर पहुंचे लग गे विदेश। अब विदेश में गिस नी, त बड़े-बड़े प्रवक्ता रहय उहाँ, दूसरा मन हा अउ प्रवक्ता रहय, ते मन बोलिन, लेडीज एंड जेंटलमैन कहिके। त लेडीज कबे, जेंटलमैन कबे, त का महत्व बनही ओकर? माता मन ला लेडीज कहाथे, छोकरा मन ला जेंटलमैन। अब ये उठिस गा, अब भारत से आए हुए प्रवक्ता, हाँ, आप लोगों के बीच में बोलेंगे कि त एकर धोती बंगाली देख के हंसे कथे। विदेश के मन, ये क्या बोलेगा धोती वाला कहिके। वो धोती वाला में का पावर हे, तेला ते का जाने। अब पहुंच गे विवेकानंद, अब हाथ जोड़िस, अब एके शब्द बोलिस ओहा, भाइयों बहनों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये उही संबोधन करे हे, माता मन ला बहिनी कहि दिस, अउ जतका पिता हे ते मन ला भाई कहिस नी, वो एके शब्द म ताली पर गे कथे। काबर? लेडीज एंड जेंटलमैन कबे ते सम्मानी हे, धुन भाई अउ बहिनी कबे ते सम्मानी। ताली पड़े लग गे, एके शब्द म अतका पावर हे, त प्रवचन करिस होही त। प्रवचन करिस नी, हाँ, त ओकरे उम्र के एक झन विदेशी छोकरी, हाँ, मोहा गे अउ मंच में आ गे। फक फक ले चुंदी पंडरी रथे ते, सरकारी बरहा बरोबर। सबले ज्यादा सुंदर हमर भारतवर्ष के मन हन, ना ज्यादा गोरा नइ हन, ना ज्यादा काला नइ हन। त गा, अफ्रीका के मन ला देखबे ना, पहिली खिलाड़ी मन ला देखाय टीवी में, वेस्ट इंडीज के आय, बिरबिटा करिया, दांत भर चक ले दिखे तहन अंधियारे चे। अफ्रीका के मन आय, ते मन सबो पर्रा, वो चुंदी तक पर्रा, सरकारी भरोसा। सबले ज्यादा हमर सुंदर भारतवर्ष के मन, न ज्यादा गोरा नइ हन, न ज्यादा काला नइ हन, न ज्यादा गर्मी नइ पड़े, न ज्यादा ठंडा नइ पड़े। ये दे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो छोकरी आगे, ओकरे उम्र के, विवेकानंद के, मंच में, अउ मंच में अइसे कहे लगे, "महाराज, आपसे निवेदन है।" कथे, "का?" "मैं आपसे विवाह करना चाहत हूँ।" किहिस गा। विवेकानंद कथे, "विवाह करना चाहत हस?" कथे, "हव।" "त विवाह करे का कारण हे?" त अउ रहय ते मन कथे, "अई, अतक सुंदर छोकरी बर बिहाव नइ करतिस या, वह कारण मारन ला पूछथे," कहा। अब भई, वो भारत के प्रवक्ता हे, संस्कृति लेके हे, त जेला पाही तेला थोरे बिहाव कर डारही। कइसे? बिहाव करे का कारण हे? तब वो लड़की कहे लगे, "महाराज, मोला आप जैसे पुत्र चाहिए। अब मोला आप जैसे पुत्र चाहिए, एकरे सेती मैं विवाह करना चाहत हूँ।" विवेकानंद कथे, "त मोर से विवाह करबे, अउ जो पुत्र आही ते का गारंटी मोरे असन होही तेकर?" कइसे? अउ ये 12 ठन काबर वह गोठियाथे? सोझ बाय बिहाव नइ कर लेतिस, काहे बइठे रहय ते वह। "नहीं, मोला आप जैसे पुत्र चाहिए, अब एकरे सेती मैं विवाह करना चाहत हूँ," किहिस। तब तो विवेकानंद कथे, "एमे शादी करे कोई जरूरत नहीं, मोर असन पुत्र चाहिए कहत हस ना, तो एमे शादी करे का जरूरत हे?" अउ रहय ते मन कथे, "अई, बर बिहाव करही त लोग लइका ही बहिनी," कहत हे। हे नी? अउ रहय ते मन कथे, "नहीं, एमे शादी करे का जरूरत? मोर असन पुत्र चाहिए कहत हस ना?" कथे, "हव महाराज।" "त एक काम कर, ते मोर महतारी बन जा, मैं तोर बेटा बन जात हंव," किहिस। अब विवेकानंद ओला पांव पर दिस नी, छोकरी ओतका जुवार ले प्रेम प्रस्ताव लेके आय रिहिस हे। कइसे? अउ ओला महतारी समझ के पांव परिस नी, त आंख से आंसू गिर गे गा ओकर। ये भारत के संत हे। क्या बात है सर, क्या बात है सर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं तोर बेटा बन जाथों, ते मोर महतारी बन जा। यहाँ प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब विदेश में नाम कमा के आहे भैया, त कर्म ल बना के राखबे तब जीबे जी, अउ कर्म बिगड़ गे त गड़बड़ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अन्नपूर्णा पारा में राधा कृष्ण के मंदिर के उद्घाटन में आय रहेन हमन, हे नी? अउ वो सब डहर बस्तर के मन घलोक गे रिहिन हे। कई जगह बस्तर में रिवाज हे, छोकरी मन पसंद आ जाथे तहन एक मुटका देथे कथे छोकरा मन ला, उसने मन आय रिहिन उहाँ गा। अब ये गोला बजात रहय, ओ दारी हल्का उमर रहिस। अउ जात हन मोटरसाइकिल में, इदी तो या गोला वाला कहि भक ले दिस एक झन छोकरी एला। ये कथे, "कोन रे मोला मारथे?" "ते मत उतार, नहीं फंस जबे," कहे। काबर? वो तो मोला मारे हे कहि ते मारे ल धरबे नहीं, तहन बिहाव करथे कथे ओकरे साथ। हमन उधार रहेन 2 दिन कीर्तन में, मैं तीसरा दिन आ गेंव। नहीं, नहीं, वो दूसरा जगह जाना हे कहि। का ठिकाना हे? अउ पट्टा पीट दिस त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उसने नियम हे कथे बाबा, अभी भी चलत हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भगवान बचाय के रथे, बचा देथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। मित्र घर में चले लगे दशरथ महाराज, वो कन्या लेके आओ मित्र, आओ, आओ। हाँ, एक दूसरे गल पोटार के रोय लग गे। अब्बड़ दिन में आय मित्र कथे, "अब का करंव जी, तहू राजा महू राजा, दोनों प्रजा के सेवा में समय बितात हन, अउ ये कन्या का करे?" कथे, "मोर ए।" अइसे किहिस, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तान, अइसे, अइसे, अइसे। सही कथस मितान? कथे, "हव।" वो जंगल में का प्रभाव हे भैया, मैं मई लोगन बन गेंव। पानी पिए हंव, एक कदम रेंगे हंव 1 महीना, दू कदम में 2 महीना, 10 कदम रेंगे हंव, प्रसव आगे। जइसे वो कन्या ल धर के उहां निकले हंव, तहन फेर मैं छोकरा बन गेंव भई। लीला मोला समझ नइ आइस, लेकिन ये कन्या अति सुंदरी हे। अब एला छोड़ के थोरे आते हंव जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, अउ हृदय भगति मति सारंग पानी। हृदय में जे भक्ति धारण करने वाला हे, ते सब पर दया करथे। ये कन्या लेके आय हंव मैं। तब तो कहे लगे, "अच्छा करे मित्र, लान लेते, एक काम कर, ये कन्या ल मोला दे दे।" हे नी, ते जन्मदाता पिता बन जा, अब मैं धर्म पिता बन जात हंव। दशरथ हंसे लग गे, "अरे, मोर कर रहय, तोर कर रहय, पिता दोनों कहाबो का?" कइसे? "ठीक हे, कन्या ल तेरा, तेकर नाव का नाव रखबो मित्र?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कहे लगे, "देख, ये कन्या ल देख के मोरो मन शांत हे, अउ तोरो मन शांत होगे, मोरो हृदय प्रफुल्लित होगे, अउ तोरो हृदय प्रफुल्लित होगे। ये कन्या के नाम, एकर नाम जी शांता होही।" एकर नाम जी शांता होही। नाम शांता कुमारी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंग देश में कन्या ल छोड़ दिस, रोमपाद राजा के साथ में निवास करे हे। अयोध्यापुरी पहुंच गे कोन ह? दशरथ महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे भाई, धर्म के नगरी अयोध्या त गा, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोटि कल्प काशी बसे, मथुरा कल्प हजार, एक निमिष सरयू बसे, तुले न तुलसीदास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक निमिष सरयू कर, निमिष काला कथे? एक घांव अइसे पलक झपकबे ना, ततकी जुवार ले घलोक सरयू जी के दर्शन करबे, त ओकर महत्व के वर्णन नइ कर सकंव, कहा तुलसीदास बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सुंदर अयोध्या में निवास करे दशरथ महाराज, समय बीते लग गे। एती रोमपाद राजा घर में वो कन्या बाढ़त हे, आठे पाठे बाढ़े लग गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी पुजारी बन गे, शिव जी के आराधना करत हे बेटी, ओ त काबर ओकरे अंश हे वो, हे नी? हाँ, शिव जी अउ पार्वती विभारक बंश हे। हाँ, चले लग गे कैलाश पर्वत, ओती चेला रहय ओकर, कोन? सिंगी ऋषि महाराज। वो शिक्षा पूर्ण करत हे, संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण हो गे। अउ निपुण होइस तब कहे लगे, गुरुजी, मैं आप ला गुरु दक्षिणा देना चाहत हंव। कहे लगे, बेटा, अरे मैं मिठाई पेड़ा नइ खांव रे गुरु दक्षिणा। त कइसे? मैं जो मार्ग बताए हंव, तेमे जीवन में अडिग रहो, सत्कर्म करते रहो, साधु का धर्म हे तेला समझव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।